कहानी एगो खाम पर थाना के मास्टर साहब रहले पुरनका जमाना के। वाह जी वाह। कैले लापरवाही ड्यूटी ज्वाइनिंग के डेट से और रोजो पढ़ावे जा आधा घंटा लेट से। वाह जी वाह। एक दिन लेट भइल खोजत में जूता एक ही गो रहे एगो ले गई रहे कुत्ता। वाह जी वाह वाह। अब जहाँ रहे रेंगनी पहुंच गई वहाँ देखले तो सब कपड़ा कतरले बा चूहा। साइकिल उठौले तो माथा गरम बा आ दोनों पहिया के हवा खत्म बा जतरा साथ दिल रहे। गईले बाजारी में रहे कुताई या लंगड़ी ना रहे सोचले कहवा लगाई तो लगले निहारे जब पेंचर के दुकान पर तो ले रेक्सा खड़ी आई एगो पड़ल ध्यान पर। अब रिक्शा वाला गईल रहे फूल हवा भर के आ ई साइकिल लगौले रहे कसबे के दौड़ के। इनका में तो लंगड़ी रहे ना हाँ रिक्शा वाला गईल रहे फूल हवा भर के ई साइकिल लगौले रहे कसबे के दौड़ के। रिक्शा के छूछी नीचे रहे साइकिल के ऊपर। साइकिल के छूछी ऊपर रहे रिक्शा के नीचे वही में कस के लगले पंप खींचे। हाँ अब 5 पंप मरले तो रिक्शा भड़क गई। 5 पंप मरले तो रिक्शा भड़क गई। देखले तो मास्टर साहब के धोतिए सरक गई और लगले निहारे तो दुख भइल दुगुनी आ लगही रे कसबा वाला खात रहे घुगुनी। तो आइल तो कहलस कि सब धन राउरे बा टायर ट्यूब के दाम दे देना तो बाहुरे बा। आइल तो कहलस कि सब धन राउरे बा टायर ट्यूब के दाम दे देना तो बाहुरे बा। अब पाई पाई भर दे कैले ना बहस आज अपन गाँव आवल अब केकरा से कोहस। तो हृदयानंद विशाल जी अब यही से तो कहिले आ ड्यूटी पर जाइल जाला तो टाइम से पहले। मतलब ही खाए खातिर पूरा घर उधूक दी साँच बात कहब कोनो बरियारे धके हुक दी। डगरी के कगरी सुतिह त अपन मुँह बंद कली ह नहीं तो कोनो 3 किलो सुरती खा के वही में थूक दी। सोझबक के लगे धन होई होशियार का झिट झिट खाई हो जइब कंगाल तहिया से मंगलो से एको ना टूक दी। हृदय विशाल सुतलो में अपन टंगरी हिलावत रहियो ना तो खासे लोगवा मुअल जान के जियते ले जाके फूंक दी। हर मन बछरू के बांधी के राखो। वाह जी वाह। अरे बूझ बात ई दूर के हो लपक मत हरियरी देखी के। वाह जी वाह। हरियर गाछ धतूर के हो लपक मत हरियर। नमस्कार वो देखल बानी भोजपुरिया माटी के लाल। हम बानी दिलीप कुमार और अभी भोजपुरिया माटी के लाल के टीम पहुंचल बा गोपालगंज में। रउआ सब एक बता दी कि हमारे साथ में जो शख्स बानी यहाँ के ज़्यादा मुंबई में यहाँ के रहे नहीं और उन लाइव में देखल हम जाए कहें कोनो पोस्ट के माध्यम से चाहे कोनो कविता के माध्यम से। लेकिन आज यहाँ के हमने के लाइव रउआ सब दर्शन कराए हमने के। सबसे पहले गुरुजी स्वागत बाटे भोजपुरिया माटी के लाल चैनल में। भोजपुरिया माटी के लाल चैनल के देखे वाला श्रोता जे भी बानी सबके प्रणाम बा स्वागत बा। जो ना सबसे प्रसिद्ध राउर कविता बतानी कविता सुनाई। प्रसिद्ध कविता वायरल कविता तो जूता मोजा वाला बा। एगो कविता हम सुनावत तनी जौन अभी केहू के चैनल पर सुनौले नहीं की। जी स्वागत बा सुनाई। उ कविता के नाम है लापरवाही। कि सुनी कहानी एगो खाम पर थाना के। ममई मिश्र जौन भोजपुरी के धाम बाटे एकरा बारे में का के आदरणीय सतीश कुमार त्रिपाठी के बारे में। भोजपुरी के धाम मही मिश्र जौन ई 6वां साल कार्यक्रम चल रहा बा। हम लगभग 8 साल से जुड़ल बनी ये संस्था से। ई परिवार हमरा के बहुत कुछ देले बा। एक तरह से हमार जन्म धरती हो। जौना बेरा हमरा के केहू न जानत रहे तौना बेरा जय भोजपुरिया परिवार हमरा के ऊपर उठावल। आज हम जो कुछ भी बानी एक श्रेय जाता जय भोजपुरिया परिवार के। आदरणीय सतीश कुमार त्रिपाठी जी जे परिवार के अध्यक्ष बानी वहाँ के बहुत बड़हन कृपा रहल बा हमरा ऊपर। यही जले ना पर्सनली हमार कोनो घरों कोनो बात हो जाला न तो गरीबी कोनो पोई ना हो। यहाँ तक कि हमारा घर भी बनवावे के पड़ल तो सब केहू पैसा दे के हमार घर बनवा दी। 55,000 रुपया दे के हमार घर बनवा दिहल। वहाँ के समधी बानी आदरणीय नरसिंह तिवारी जी। वहाँ के जब पता चलल कवि जी के तरह के बात 10,000 वहाँ के भेज के कहनी कि छोटी चुकी राशि हमरो ओर से ये तरह के पूरा परिवार के लोग पैसा दे के मतलब कि कवि जी खातिर हमनी के बानी जा। तो जी इतना समर्पित होके केहू के आगे बढ़ावे खातिर तो परिवार के हम नमन करब कि पूरा परिवार में जितना सवांगी बा सबके नमन बा। दर्शक से यह कहब कि अपना भोजपुरी खातिर 2 कदम आगे चली। भोजपुरी में तनी मनी गायकी के वजह से कहीं लेखनी के वजह से कहीं कुछ ए बड़ा आधुनिक युग के वजह से तनी मनी फुहरपन आ गई बा।
तो एकरा से बचे के कोशिश कइल जाओ। मतलबी खाए खातिर पूरा घर उधूक दी, साँच बात कहब कोनो बरियारे धऽ के हुक दी। वाह जी वाह। डगरी के कगरी सुतिह त अपन मुँह बंद कर लीह, नहीं तो कोनो 3 किलो सुरती खा के वही में थूक दी। वाह। सोचब के लगे धन होई, होशियार का झिट झिट खाई, हो जइब कंगाल तहिया से मंगलो से एको ना टूक दी। हृदय विशाल सुतलो में अपन टंगरी हिलावत रहियो, ना तो खासे लोगवा मुअल जान के जियते ले जाके फूंक दी। वाह जी वाह। सबके प्रणाम, जय भोजपुरी जय भोजपुरी। जाते तो हम चाहेम कि तनी आदरणीय स्वर्गीय गुलाब शर्मा जी के तनी एगो कोनो एक लाइन के सुना होके रहतन सुना देते सबसे। वहाँ के एगो रचना रहे, हर मन बछरू के बांधी के राखो। वाह जी वाह। अरे बूझ बात दूर के हो, लपक मत हरियरी देखी के। वाह जी वाह। हरियर गाछ धतूर के हो, लपक मत हरियरी। वहाँ के रचना में संदेश रहत रहा, आ उहे के देख देख के हम लिखल शुरू कैनी। तो गुरु जी के नमन बा कि रउआ सबन याद दिलौनी। आ जौन बात हम कहनी है मंतोष भैया के पेज पर, वही पर तनी ध्यान देला एक गरज बा कि जहाँ से भी हम रउआ कहीं भी कामयाबी पावतनी जा, वजह से सीखतनी जा, तो एक श्रेय जाए के चाहे गुरु घराना में कि जहाँ से कामयाबी मिलता हमने के उच्च शिखर पर जाके एगो स्थान पर बैठतनी जा, तो वो चीज़वा के काहे भूला जातनी जा कि जौना बेरा केहू न जानत रहे तौना बेरा हमने के केहू हाथ पर लेके हमने के हथेली पर लेके ढोवल, मूड़ी पर बैठा के घुमावल, कान्हा पर लेके देखावल दुनिया, और बाद में वही व्यक्ति से हमने के दूर भाग जातन जा। तो ये चीज़न से सबका से नहीं हो रहा, बाकी ये चीज़न के निभावला एक गरज बा। ये चीज़न से दूर मत जाई, आवे वाला पीढ़ी रउओ के ऐसे ही सम्मान दी। तो जे देले रहब दूसरा के, तो मनु आवे वाला पीढ़ी रउओ के उहे दी। बिल्कुल हमने करने से अभी भोजपुरी के धाम अमय मिशन में, और आदरणीय कवि हृदय विशाल जी से वो सब के कविता और संदेश भी कुछ सुने के मिलल है। बाकी फिर हमने अगला बार मिलम सन, बाकी वीडियो के दूर तक पहुँचाई ताकि संदेश बा। बाकी धन्यवाद। जय भोजपुरी जय भोजपुरी।